पर श्राद्ध करैले प्रथम बार ब्राह्मण के बुलौले भोजन करावत रहले ब्राह्मण भोजन कैले तो ब्राह्मण लोग के पेट में अन्न पचते नहीं खे लगल नहीं घबराए कि जवन लोग ना कैलस हम कर देहनी हम आखिर कोई तका कोई फिर गुरुजी आके समझौनी कि तो श्राद्ध कैले बड़ा ठीक बा कैले बड़ा लेकिन सिस्टम के अनुसार तू श्राद्ध नहीं खकैले आज अगर श्राद्ध भइले वहां के तो सबसे पहला भोजन कूड़ खेत में डालल गइल होई अग्नि के दिहल गइल होई पिंडदान कइल गइल अग्नि के दिहल गइल होई तीसरा भोजन ब्राह्मण के खियावल गइल होई तब पंच लोग खइले होई फिर नमी आइले आया के श्राद्ध के फिर आयोजन कइले पहला भोजन बना के अग्नि के दान देहले दूसरा भोजन कूड़ खेत में देहले तीसरा भोजन ब्राह्मण के खियौले जब सब के पेट में सब ब्राह्मण के पेट में अन्न पचे लागल सब लोग जितना हित नाते आए रहे सब भोजन कई प्रथम सृष्टि पर श्राद्ध श्रीमाने के चलते भई रही लगला पिंडदान के बात करे अभी रोरा कथा कहने ठीक बटे लेकिन जान आयोजन में आइल बनी जाय में रोरा राम विवाह में अलग में कौन गीत गावे पहले सोची समझी कि केंगे गीत गाने गावल देला छे छाड़ा कही का लेकिन जक लोग के हम देखतनी सो जाइए एगो लास्ट में शोक गीत होई अभी होई अभी होई ए जक लोग के देखतनी कि टाइम काफी निकल चुकल बटे आ हे ठंडी में रौरा सभी अभी बैठल बानी धन्य बानी हमनियो के लोग रहले त मन खुश होला जय हो कि चलो कुछ तो लायदार सुनिया ला आदमी बानी वाह वाह अबे आई तने हमने के एगो लायदारी से सेवा रही बात सो गीत गा के भाई एकरा बाद सो गीत गा दी बड़ी सुंदर यहाँ के मगहिया में गीत गई